ना। की? नहीं, एगो बात कहै छियौ, तोरो के सर आइ ना करै छौ, कखनो हेना घिचौ। आइ रे बाह, आब ले हो। हे हरिणिया, ठीक छै, चलो देखै छियै गाय के। नहि हेतै। जल्दी चलू स्वामी, सूर्य अस्त भेल जाइ छै। ठीक छै, चलो। गुरु महाराज भोग से देखल हेतै। अत चालियौ ये। ए है चुनी, ए है। हेलो हेलो जी, हेलो। ए आई स्वामी जी, चुनी ए है। किंतु हरिणिया, यहाँ खरोर में हे रहा। हे, यही खरहोर में रहे। अही खरहोर में देखलियै रहे, यही एक पेड़िया देख जाइ रहियै तऽ। हे हे, एना बता, एना बन हे। आहि रे बा। हे हे, ई गाय तऽ बुलै लागल है। आहि रे बा, ई कोन लीला भए गेलै हे? ई तऽ गाभीन छै गाय स्वामी। आय रे बा, हे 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 हे, अरे बा, दौड़ै छै। आय हे, ई कोन गाछ छै? अरे बाप रे बा, हे हे, ले ओना निकलिए हे। सिंह ए। हे। सिंह तिंग फंसा देतो। हे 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 हे, ई मरल नहि छै। आहि रे बा, हे हे, तोर चमड़ा। बाप रे बाप, ई की भए गेलै हे? जो। हे हरिणिया, हे हे, राजा गुटा लीला रचा लकई। हरिणिया रचा लकई बाबू काली हे हैरा। देबो स्वामी। हरिणिया, एक बात कहै छियौ, ठीक छै, चल घर पर विचार के आ गुरु महाराज के तऽ कोनो मधु मांस से भोजन करेबै। हे हरिणिया। स्वामी। हाँ, बोलो ने। आब कोनो बुद्धि ज्ञान पटना पूर्ण हमरा नहीं सुझे छै। हे हरिणिया, अब लागैया गुरु महाराज अपना द्वार से चलि जेते हरिणिया। आब की करबो स्वामी? हरिणिया, एक बात कहै छिया तोरा हम। ए है हमार मार के हरिणिया, हरिणिया, गुरु का है भोजन दीहा करा। की कहलिए स्वामी? कहै छै, हे हरिणिया, नहीं तो गुरु महाराज अपना द्वार पर से भूखल चल जेते। हरिणिया, तू हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो। आय स्वामी जी। की कहै छौ? आय के कराजत की करै आय पाना दैदा आजपा। ए हे, नहीं कान हरिणिया, तोरा कहै छियौ हम, तू बात के मारा ने। ए काना काना लापै ए स्वामी जी। आय स्वामी जी। आय के का राय एक के आय धीरा जा हे बा बाबई। या बाजू एक दिन तेरे स्वामी जी। आय स्वामी। आय के का आय सीता में सिंधु उरबा। नहीं कान हरिणिया, हे हे। असकरा पार सोला हो सिंगा अरबा। हे। आय स्वामी जी। आय के का राय नाम से हो। आय सीता में सिंधु उरबा। अब के का राय नमस्पति सो सिंगार राहो। हे हरिणिया। स्वामी। तू नहीं कान हरिणिया, तोरा जे हम कहै छियै से कर हरिणिया। हे हे हरिणिया, हे हे, हमरा सन सन हरिया तोरा तोहर जीवन बसत बहुत हेतऽ हरिणिया। स्वामी। हाँ। संसार में स्वामी, हाँ। नदी में नैया या नैया खेबैया नहीं तो वे नदी में नैया के रहना बेकार स्वामी। हरिणिया, की करबहो तब हे हरिणिया? स्वामी। एक काम कर। हाँ। बेटा रणजीत के कुछ दिन में शादी की हो। हे हरिणिया, तू की हमरा कहै छहो? हमरे मार के भोजन करा दे स्वामी। हरिणिया, तू एहन बात नहीं बोलो हरिणिया। हे है के ना हम गई हरिणिया, हरिणिया है छुरिया चलैबा तोर है हैया। हे धारा माई के लीला हैरा चला कई, हरिणिया रा चला कई गुरु हैया। बिट्टू। बारी बारी चाचा ना चाचैये, हरिणिया चाचै छै दादा। पिंटू। राजा है हैया। हरिणिया, बहुत लेट भए रहल है। आइ अपना द्वार से गुरु महाराज चलि जेतै हरिणिया। स्वामी, हमरे मार के भोजन करा दियो। हरिणिया, हमरा से की काम नहीं हेतौ? हम कोना के तोरा पर छुरी चलेबै हरिणिया? पिताजी। हाँ बेटा। पिताजी, कथी ले लड़ाई करै छ दुआटा? हेने सुन ले बेटा। हाँ। बाबू, गुरु महाराज कहलकै मधु मांस से पार्वण करब। हे हो बेटा, तू यही लटारन में नहीं पड़ी बाबू। बेटा, तू चल जा खेला के बाबू। पिताजी। हाँ। यदि नहीं बतैबा तऽ कोना के जेबै खेलै ले? एने सुनो ना बेटा। हाँ। तू बच्चा छो बेटा, तू यही बात से सुन के की करबह बेटा? पिताजी, बता दे हो। तू नहीं मानबो? ना। हे रे बाबू, हाँ। हमें दुनू जीव लड़ाई कर रहल छे। हे हरिणिया, हमरा मार के गुरु महाराज का मधु मांस के भोजन करा दहो। पिताजी। हाँ। एहन बोली किया बोलै छो? किया हो बेटा? तू दुनू बचबो ते हमारा सन सन के रणजीत एको हजार भए जेतै। हे बाबू, तू एहन बात नहीं बोलो बेटा। से नहीं ते हमरे काट के मधु मांस करा दे। बेटा, एहन बात नहीं बोलो बाबू, एहन बात नहीं बोली। रंजीत, तोरा केना के मारबे बेटा? आहो, हमारो जे मार के ने पिताजी। बाबू एहन बात नहीं बोले बाबू। ओ जनम करा बिहाव भीतर बाबा के हो। बेटा तू एहन बात नहीं बोलो बेटा। पिताजी हाँ हमारे मार के भोजन करा दो भीतर बाबा के। बेटा तू अभी बच्चा छो बाबू, तू ये सब बात में नहीं पड़ी बेटा। पिताजी हाँ तू ही दोनों बचब तो हमरा सन सन के रंजी ढेरी कहतो। हर किया बोली बोलला न सुगारे, बोलिया रे तू बोलिया तू बोले छै, नाही बोली है रे पटना रे पूरना नागारे। किया बोले बोला ला बेटा रे, बोलिया रे तू बोलिया रे बोला ला। या बोला ला ला बेटा रे बोलिया या तू बोला ला हो जी, या बोली या तू बोला ला ला बेटा बोलिया तू बोला ला हो जी। बेटा तू एहन बात नहीं बोले बेटा, तू अभी बच्चा छ बेटा। पिताजी हाँ हमारे मार मधुबन मक्खन खिया दो। बेटा तू चला बेटा आराम करी हो घर में। पिताजी हाँ हम आराम नहीं करबै जब तक हमरा काट के ओकरा भोजन नहीं करबो। बाबू केना के तोरा पर हम बेटा हम छुरी चलेबै। हर के नहाबे करबै दुलारुआ, तोहरो के बधल करबै, के नकारा बौरे पटना न पूरना नागारे। के नहामे रहा बन बेटा रे, पटना गरम रे रहा बई, या बरा बेल करब दुलरबा पटना नगारा ने हो जी, या बरा बेल करब दुलरबा पटना नगारा ने हो जी। के कराके कहबै रे दुलरा, बेटा बेटा कहबै रे करबै, के लोहा हमारा रे गोदी रे चढ़ी के बैसतै रे दुलरा। स्वामी हाँ हरिणिया बेटा नहीं माने छे स्वामी। हाँ ए हरिणिया, केना के हम बेटा के वध करबै हरिणिया? हरिणिया बेटा के हंठ कैने ये। की करबो स्वामी, विप्र बाबा के लेट होइ छै। देखो, विप्र बाबा घुसबै छै सरबंज। विप्र बाबा, विप्र बाबा के बेर से कुबेर भए रहल ये। सरबंज। आहो, कहाँ गेला किया न भाईला गुरु राजा हो हमरो, ऐ हवा हो सेवा का हो दुआरे। की करबो स्वामी? हरिणिया, की करभो? गुरु महाराज का तो भोजन करे नहीं है। ठीक छै हरिणिया, गुरु महाराज के की आदेश है?